ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग स्मिता शर्मा के जय जोहार। अउ अब सुनव आज के प्रमुख समाचार। केंद्र सरकार ह अहमदाबाद विमान दुर्घटना के जांच बर उच्च स्तर के समिति बनाए हे। प्रदेश म चरण पादुका योजना फेर शुरू करे जाही। मुख्यमंत्री ह आज बाबा गुरुदास राम साहेब के जयंती के मौका म ये जानकारी दीन। अउ अवइया 2 दिन म प्रदेश म दक्षिण पश्चिम मानसून के आगू बढ़े के संभावना। अवइया 24 घंटा म प्रदेश के कुछ एक जगह म हल्का ले मध्यम वर्षा होए के आसार। अब समाचार विस्तार ले। केंद्र सरकार ह अहमदाबाद विमान दुर्घटना के जांच बर उच्च स्तर के समिति बनाए हे। नागर विमानन मंत्रालय ह केहे हे कि ये समिति ह वर्तमान मानक संचालन प्रक्रिया अउ अइसन घटना ला रोके अउ निपटे बर जारी दिशा निर्देश के जांच करही। समिति ह भविष्य म अइसन दुर्घटना ले निपटे बर जरूरी दिशा निर्देश के सुझाव घलो दिही। सरकार ह केहे हे कि ये समिति आने-आने संस्था डहार ले करे जावत जांच ले अलग होही अउ अइसन घटना ले निपटे बर मानक संचालन प्रक्रिया तैयार करे बर ध्यान दिही। नागर विमानन मंत्री राममोहन नायडू ह विमान हादसा ऊपर दुख जतइन हे अउ किहिन कि जांच जारी हे। ओमन बतइन कि विमान म 450 फीट के ऊंचाई म खराबी आए रिहिस अउ पायलट ह इमरजेंसी के सूचना दे रिहिस। ओमन किहिन कि नागर विमानन मंत्रालय ह ये हादसा के हर पहलू के जांच करत हे। ए दुर्घटना म विमान म बइठे 241 यात्री अउ मेडिकल छात्र संघरा 254 लोगन के मौत होए हे। प्रदेश म चरण पादुका योजना फेर शुरू करे जाही। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह आज रईपुर म बाबा गुरुदास राम साहेब के जयंती के मौका म राखे गे कार्यक्रम म शामिल होए के बाद पत्रकार मन ले चर्चा करत ये जानकारी दीन। खबर के मुताबिक, चरण पादुका योजना नवंबर 2005 म शुरू करे गे रिहिस। ये योजना म तेंदूपत्ता संग्राहक परिवार मन ला हर बछर चरण पादुका दे जाथे। मुख्यमंत्री नोनी बाबू मेधावी शिक्षा सहायता योजना म 10वीं अउ 12वीं के बोर्ड परीक्षा म टॉप 10 म आए पंजीकृत श्रमिक मन के मेधावी छात्र छात्रा मन ला मुख्यमंत्री विष्णुदेव साय काली 15 जून के रईपुर म राखे गे कार्यक्रम म प्रोत्साहन राशि दिही। श्रम मंत्री लखनलाल देवांगन ह बतइन कि ये योजना म 10वीं के 26 अउ 12वीं के पांच मेधावी लइका मन ला 2-2 लाख रुपया दे जाही। एमा 1 लाख रुपया दुपहिया गाड़ी बर अउ 1 लाख रुपया नगद प्रोत्साहन राशि के रूप म शामिल हे। अइसने छत्तीसगढ़ भवन अउ दूसर सन्निर्माण कर्मकार कल्याण मंडल ह राज्य के 38,200 निर्माण श्रमिक मन बर 19 करोड़ 71 लाख रुपया के सहायता राशि सीधा उंखर बैंक खाता म अंतरित करे जाही। आयुष मंत्री प्रताप राव जाधव ह किहिन हे कि योग वैश्विक कल्याण बर भारत के महत्वाकांक्षा ला देखाथे। नई दिल्ली म वैश्विक शिखर सम्मेलन योग कनेक्ट म श्री जाधव ह किहिन हे कि योग भारत डहार ले विश्व शांति बर पूरा दुनिया बर एक ठन उपहार हे। ओमन किहिन कि योग सिर्फ बीमारी ले बचाव नइ करय, फेर रोजगार के नवा मौका घलो देथे। ए मौका म संस्कृति अउ पर्यटन मंत्री गजेंद्र सिंह शेखावत ह किहिन कि योग धर्म, लिंग अउ भाषा के सीमा ले ऊपर हे। स्कूल अउ शिक्षक मन के युक्तियुक्तकरण करे ले अब प्रदेश के कोनो भी स्कूल बिना शिक्षक के नइ हे। उहें, युक्तियुक्तकरण ले राज्य के एकल शिक्षकीय शाला के संख्या म 80 प्रतिशत के कमी आए हे। खबर के मुताबिक, युक्तियुक्तकरण ले पहिली प्रदेश म 453 स्कूल शिक्षक विहीन अउ 5936 स्कूल म एक-एक शिक्षक रिहिस। ए समस्या ला दूर करे बर राज्य सरकार ह जिला, संभाग अउ राज्य स्तर म तीन चरण म शिक्षक मन के काउंसलिंग प्रक्रिया शुरू करिन, जेखर बाद आज प्रदेश के कोनो भी स्कूल शिक्षक विहीन नइ हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रईपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रईपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अउ अब आगू बाढ़बो बाचे समाचार कोति। राष्ट्रीय परीक्षण एजेंसी ह मेडिकल म प्रवेश बर राष्ट्रीय पात्रता सह प्रवेश परीक्षा नीट यूजी के परिणाम घोषित कर दे हे। ए परीक्षा म राजस्थान के महेश कुमार ह पहला स्थान पाए हे। उहें, मध्य प्रदेश के उत्कर्ष अवधिया दूसर अउ महाराष्ट्र के कृषांक जोशी तीसर स्थान म हवय। स्कोर कार्ड परीक्षा के आधिकारिक वेबसाइट म हवय। उम्मीदवार मन ह अपन स्कोर कार्ड ल डाउनलोड कर सकत हें अउ आधिकारिक वेबसाइट के माध्यम ले मेरिट सूची देख सकत हें। नीट 4 मई के देश भर के 552 शहर अउ भारत के बाहिर 14 ठन शहर के 5400 ले जादा केंद्र म 22 लाख ले जादा उम्मीदवार मन बर आयोजित करे गे रिहीस। कांकेर जिला के परतापुर थाना क्षेत्र म एक झन दंपति ह अपन तीन झन लइका के संग जहर खाके आत्महत्या करे के प्रयास करिस, जेखर सेती तीनों लइका के मौत हो गे हे। उहें, पति पत्नी ल पखांजूर के अस्पताल म भर्ती कराए गे हवय। पुलिस ह मामला के जांच म जुट गे हे। जहर खाए के कारण के पता अभी नइ चल पाए हे। नारायणपुर जिला म सुरक्षा बल ह एक झन माओवादी सहयोगी ला गिरफ्तार करे हे, जेखर ऊपर आईईडी विस्फोट के घटना म शामिल रहे के आरोप हे। ए माओवादी पाछू 3 बछर ले कुतुल एरिया कमेटी म करकाबेड़ा सीएनएम कमांडर के रूप म सक्रिय रिहिस। आकाशवाणी रईपुर के प्रादेशिक समाचार एकांश डहार ले प्रस्तुत कार्यक्रम जिले की चिट्ठी के प्रसारण काली संझा 6 बज के 5 मिनट ले 6 बज के 10 मिनट तक करे जाही। ए कार्यक्रम म छत्तीसगढ़ म आकाशवाणी के सबो केंद्र मन ह एके संघरा रिले करही। ए दारी के अंक म बलरामपुर रामानुजगंज जिला के गतिविधि के बारे म जानकारी दे जाही। खेल अउ युवा कल्याण विभाग ह बछर 2023-24 अउ 24-25 बर राज्य खेल अलंकरण पुरस्कार बर आवेदन मंगाए हे। आवेदन करे के आखिरी तारीख 26 जून तय करे गे हे। ये पुरस्कार ह शहीद राजीव पांडे, शहीद कौशल यादव, शहीद पंकज विक्रम, शहीद विनोद चौबे, वीर हनुमान सिंह सम्मान के संग मुख्यमंत्री ट्रॉफी, प्रोत्साहन नगद राशि, खेल वृत्ति अउ प्रेरणा निधि शामिल हे। पात्रता, उपलब्धि अउ खेल संघ के अनुशंसा के आधार म चयन करे जाही। चंडीगढ़ म राखे गे जूनियर नेशनल सॉफ्टबॉल प्रतियोगिता म बीजापुर जिला के बालिका टीम ह कांस्य पदक हासिल करे हे। छत्तीसगढ़ के सॉफ्टबॉल टीम ह बीजापुर जिला के छह झन खिलाड़ी मन के चयन होए रिहिस हे। एमा अनुराधा कवासी, अस्मिता मरपल्ली, ज्योति ओयाम, रिंकी हेमला, लक्ष्मी बघेल अउ पूजा कोरसा शामिल हे। पदक जितइया ये सबो खिलाड़ी मन के बीजापुर कलेक्टर ह पदक पहिरा के सुवागत करिन। अउ अब पेश हे मौसम के हाल। अवइया 2 दिन म प्रदेश म दक्षिण पश्चिम मानसून के आगू बढ़े के संभावना हे। मौसम विभाग के अनुसार अवइया 24 घंटा के दौरान प्रदेश के कुछ एक जगह म हल्का ले मध्यम वर्षा होए के अउ गरज चमक के संग छींटा पड़े के आसार हे। उहें, एक दू जगह म आकाशीय बिजली गिरे के अउ अंधड़ चले के चेतावनी घलो दे गे हे। एखर प्रभाव ले दक्षिण छत्तीसगढ़ म तापमान म गिरावट दर्ज करे जा सकत हे। अउ अब थोरकुन समाचार सार म। राज्य शासन ह अनुशासनहीनता के मामला म सारंगढ़ बिलाईगढ़ के प्रभारी जिला शिक्षा अधिकारी एलपी पटेल ला तुरते प्रभाव ले निलंबित कर दे हे। दुरूग जिला के मोहन नगर थाना क्षेत्र म ई रिक्शा के टक्कर ले घर के बाहिर खेलत 2 बछर के एक झन लइका के मौत होगे। अउ जिला रोजगार अउ स्वरोजगार मार्गदर्शन केंद्र अउ जिला कौशल विकास प्राधिकरण रईपुर डहार ले 16 जून के बिहनिया 10:30 बजे ले मंझनिया 3 बजे तक जोरा के लाइवलीहुड कॉलेज म प्लेसमेंट कैंप के आयोजन करे जाही। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। केंद्र सरकार ह अहमदाबाद विमान दुर्घटना के जांच बर उच्च स्तर के समिति बनाए हे। प्रदेश म चरण पादुका योजना फेर शुरू करे जाही। मुख्यमंत्री ह आज बाबा गुरुदास राम साहेब के जयंती के मौका म ये जानकारी दीन। अउ अवइया 2 दिन म प्रदेश म दक्षिण पश्चिम मानसून के आगू बढ़े के संभावना। अवइया 24 घंटा म प्रदेश के कुछ एक जगह म हल्का ले मध्यम वर्षा होए के आसार हे। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।